तुंहरे आवे पोगरी 15 दिन के पाख कुंवार के, तुंहरे आवे पोगरी 15 दिन के पाख कुंवार के। आवव पितर देवता हवे नेवता घर परिवार के, आवव पितर देवता हवे नेवता घर परिवार के। भरुआ काट बसायेव पावन भुइयां म खैरियार के, भरुआ काट बसायेव पावन भुइयां म खैरियार के। आवव पितर देवता हवे नेवता घर परिवार के, आवव पितर देवता हवे नेवता घर परिवार के। तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आज के फिर से एक नवा ब्लॉग वीडियो में। मैं हूं दिनेश ध्रुव, आप मन के दोस्त। तो संगवारी हो, आज हेवय पितर, अभी पितर के समय चलत हे, जैसे कि आप सब जानत हो। और ये पितर के महीना जेन हे 15 दिन पूरा पितर पाख जेन हे पूरा पितर मन के नाम रहिथे। तो पितर में जैसे कि कोनो 1 साल पहली या 2 साल पहली जेकर स्वर्गवास हो जाथे, ओला हमन पितर मिलाथन। तो मोर बबा जेन हे 2022 म ओकर स्वर्गवास हो गे रिहिसे, तो ओला हमन ये साल मिलावत हन सात एक दिन, सप्तमी के दिन, अउ दिन हेवय 24 तारीख। तो आज 24 तारीख हे, अउ आज हमन हमर बबा ला मिलावत हन पितर। तो संगवारी हो, आज आप ला मैं पूरा हमर पितर के वीडियो दिखाहूँ। अउ अभी जेन गाना गुनगुनाए हव, ये ह हमर आदरणीय गुरुजी श्री रोहित कुमार ध्रुव जी के लिखे गीत हे। ओमा जेन हे भरुआ काट बसायो पावन भुइयां म खैरियार के, ओला सिर्फ मैं डाले हूँ। बाकी ओहर टोना टार बोलथे, तो मैं बोले हूँ कि मैं खैरी के रहइया हूँ, तो मैं ओला पावन भुइयां म बसायो खैरियार के से डाले हूँ। बाकी पूरा लिखे गुरुजी के गाना हे, वो गाना बड़ा सुग्घर हे। बाकी आप बने रहो वीडियो में। आज मैं अपन घर के जेन हे, पितर हमन कैसे मिलाथन हमर गांव स्तर में, ओला आप मन ला दिखाए के प्रयास करूँ। तो चलो, अभी फिलहाल मोला जाना है मंडी सब्जी ले बर, तो चलो पहली मंडी चलथन, ओकर बाद फिर आके बाकी के वीडियो दिखाबो। तो संगवारी हो, फाइनली मैं निकल गया हूँ जाए बर मंडी, हमर भाड़ापारा के सब्जी मंडी, जिहाँ मोला लेके लाना है हमर घर बर साग सब्जी, काबर के बहुत झन सगा सोदर आही अउ हमर घर परिवार बर, तो ओकरे बर मैं जात हूँ सब्जी मंडी। हम आ गए हैं सब्जी मंडी, तो चलो अभी देखते हैं सब्जी वगैरह। तो पहले लिस्ट देख लेता हूँ का का लेना है। करेला है। हमन मंडी में घूमत हन, इतना रेट है साग भाजी के, तो हालत खराब हो जावत है। हमन अभी ले हवन, का ले हवन, भांटा। भांटा के अगर चिल्लर में बात कराऊँ तो बस 40 रुपये किलो है भांटा सन के। और भिंडी के तो फिर ओकरो इसने है 40, तो बहुत ज़्यादा ही रेट है। चलो, अभी कुछ कुछ बाँचे टमाटर वगैरह ला, वही देखत हन टमाटर, काबर कि क्रेट अपन ला उठाना नहीं है, काबर चिल्लर लेना है, तो देखत हन जेन में थोड़ा कम मिल जाए, ऐसा करके। तो एक जगह बात कर रहे हैं, तो टमाटर इसे 40 रुपये में देवत है, लेकिन एक झन ला बोलेन तो 10 किलो लेबो कहेन, तो वहाँ 38 रुपये बोले, तो चलो वहीं जाके फिर देखते हैं। जेन जेन लेना रहिस सब्जी वगैरह, तेन अपन ले डरेन, अउ एती रुपेन, हमारा छोटे भाई जात हे, वो हमन साथ में, तो हमन एमन ले निकलत हन। तो ऐसे बहुत ज़्यादा ही रेट है साग सब्जी मन के, हालत खराब हो जाथे। तो चलो अभी फिलहाल चलथन घर, बाकी बने रहो वीडियो में, आपको। तो ये है मोर घर, और ये घर में जैसे कि आप देख पात हो, हमारे परिवार के मन सब आगे हवय, वो आ करके सब काम बूता करत हवय, चाहे रोटी वगैरह बनाना है, पूड़ी बड़ा और खाना वाना भी बनाना है। तो अभी तैयारी चलत हे, गैस में, गैस जल गए और कढ़ाई भी माड़ चुके हवय, एमा बनी हवे पूड़ी। जैसे कि आप देख पात हो, ये हरे मोर घर, आप मन अउ कई ठो वीडियो में देख चुके हैं घर ला। और अभी फिलहाल जैसे कि बताया आप मन ला शुरू में कि मोर घर में कुछ कार्यक्रम है पितर के करके, तो हमर बबा ला मिलाथन करके। तो जैसे कि आप देखो वीडियो में कि हमर घर में अभी काम बुता चालू हो गया हवय, रोटी पीठा अउ खाना वाना बना के। ओकर बाद हव, तो मैं भी जाता हूँ दार पिसाय ला, अभी महेश दोनों हमन जाथन दार पिसाय ला। तो हमर गांव में लाइन गोल हे, तो हमर गांव पिसाथे, लेकिन हमर गांव आज लाइन गोल हे, तो हमन जाथन दूसरा गांव, वहाँ ले उरिद दाल ला पिसवा के लाबो, ओकर बाद फिर ओकर बनाही बरा। तो चलो अभी फिलहाल चलथन हम दार पिसाय। तो ये हरे मोर घर, अउ ये मेर हो गए हमर बबा अउ डोकरी दाई के फोटो। तो बबा ला मिलाबो, डोकरी दाई पहले मिल गए। तो तैयारी अभी पूरा चलत हवय। अउ ये कोती बर बनत हवय बरा, जैसे कि आप देख सकत हव, हमर दीदी मन सब, हमर डोकरी दाई मन सब बरा उरा बनात हव। ओकर बाद सियान हमर घर के अइसे तहाँ ले हूम उम दे के चालू हो गए। तुम्हरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुम्हरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आओ पितर देवता आवे नेवता घर परिवार के। आओ पितर देवता आवे नेवता घर परिवार के। तुम्हरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुम्हरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आओ पितर देवता आवे नेवता घर परिवार के। आओ पितर देवता आवे नेवता घर परिवार के। 11 महीना 15 दिन ले देखिहौं रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले देखिहौं रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले देखिहौं रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले देखिहौं रस्ता निहार के। आओ पितर देवता आवे नेवता घर परिवार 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 के। संगवारी हो, ये रिहिस मोर घर के पितर कार्यक्रम, अउ खाना वाना खा के महूँ अपन घर आ गए हूँ। अभी भी खाना पीना घर में चलते हे, अउ हमर सगा पहुना हे जेन, अउ हमर परिवार के तेन मन आके खाना वाना खाते हवय, अउ ओकर बाद प्रजातक मन ला जेन हे गाँव के डिहार वगैरह सब ला बुला के अभी भी खवाना बाकी हे, लेकिन ज़्यादा समय वीडियो में दिखा नहीं पाया अच्छा से, काबर कि घर में वो काम धाम करे लगथे, तो ओकर सेती काम ल करत करत वीडियो बनाए पर थोड़ा सा दिक्कत जाथे, तो नहीं बना पाए। तो ये छोटे रूप में एक दिखाए के प्रयास करेंव कि हम किस ढंग ले पितर मिलाथन हमर गाँव स्तर में, ओला आप ला दिखाए के प्रयास करेंव। आशा करता हूँ कि आज की वीडियो आप मन ला बने लगिस होही, बने लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, संगे संग बेल आइकन के घंटी ला घलो दबा दू, जेकर से आप ला मोर वीडियो के सबले नोटिफिकेशन पहली मिल जाही। तो ओकर साथ दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन काम में व्यस्त रहो।